पढ़ाई जे दौरान तव्हांजो ध्यानु किथे हूंदो आहे? Where is your attention while studying? मूंखे अकेलाई में रहणु पसंदि आहे. I like to be in solitude. एॾो झगड़ालू न थी. Don't be so quarrelsome. हिते तमामु घणी रश आहे. It is too crowded here. हू मोटरसाइकिल तां किरी पियो. He fell off the motorcycle. मां 5 मिंटनि में उते पहुचंदसि. I will be there in 5 minutes. अल्लाह खां घुर छो त हू कॾहिं बि इनकार नथो करे. Ask from Allah because he never denies. मुंहिंजी ज़िंदगी हिक परीअ जी कहाणी वांगुरु आहे. My life is like a fairy tale. मूंखे बुख लॻी वई आहे. I have become hungry. हाणे वञण जो को बि फ़ाइदो नाहे. It is no use going now. ॿार चॉकलेट लाइ तरसी रहिया आहिनि. The children are longing for chocolate. छा ॿियो को कमु करण लाइ आहे? Is there any other work to do? मूंखे इहो वापसि खपे. I want it back.